फ्रेंड्स अस्सलाम वालेकुम। सो अॼु जी हिन वीडियो में असां ग्रामर जे बारे में डिस्कस कंदासीं। ग्रामर जी टेस्ट के सॉल्व कंदासीं जेका वरितल आहे सेंटेंस स्ट्रक्चर मां, मीन्स स्ट्रक्चर ऑफ सेंटेंस मां वरितल आहे। काफ़ी सारा इंटरेस्टिंग क्वेश्चन आहिनि, तव्हां पाण ॾिसी सघो था। सो स्टार्ट कयूं था। क्वेश्चन नंबर फर्स्ट असां वटि आहे हिना डैश एट फ्लावर्स इन द गार्डन। हाणे ऑप्शन नंबर ए असांखे ॾिनो वियो आहे इज़ सीइंग एट फ्लावर्स। ऑप्शन नंबर बी असां वटि आहे इज़ लुकिंग एट फ्लावर्स। ऑप्शन नंबर सी आहे इज़ वॉशिंग एट फ्लावर्स ऐं ऑप्शन नंबर डी आहे इज़ वॉचिंग एट फ्लावर्स। हाणे हिन चइनि ऑप्शन मां कहिड़ो सही थी सघे थो, लेट्स सी। हाणे ऑप्शन नंबर ए में असांखे वर्ब जेको ॾिनो वियो आहे उहो आहे सी, जेको हमेशह पाण सां गॾु प्रिपोजिशन खणंदो ई न आहे। पर हिते असांखे ॾिनो वियो आहे प्रिपोजिशन एट, मीन्स इन जे करे ए ग़लति आहे। बाक़ी ऑप्शन नंबर बी में असांखे जेको वर्ब ॾिनो वियो आहे उहो लुक आहे। हाणे लुक हमेशह पाण सां गॾु प्रिपोजिशन खणंदो आहे एट। चवंदा आहियूं लुक एट मी, लुक एट बोर्ड, इन जे करे ऑप्शन नंबर बी करेक्ट आहे। बाक़ाया जेके बि ऑप्शन आहिनि उन्हनि सां गॾु प्रिपोजिशन यूज़ न आहे कई वेंदी। ऑप्शन नंबर बी करेक्ट आहे। सो नेक्स्ट क्वेश्चन आहे असां वटि क्वेश्चन नंबर 2 आहे डैश शी रीड्स इन बेड। हाणे ऑप्शन नंबर ए आहे ऑलवेज शी रीड्स इन बेड। ऑप्शन नंबर बी आहे सेल्डम शी रीड्स इन बेड। ऑप्शन नंबर सी आहे असां वटि समटाइम्स शी रीड्स इन अ बेड। ऑप्शन नंबर डी नेवर शी रीड्स इन अ बेड। हाणे हिननि मां ऑप्शन कहिड़ो सही थी सघे, लेट्स सी। हाणे ऑप्शन नंबर ए जे हिसाब सां हू ऑलवेज़ बेड ते पढ़ंदी आहे, मतिलबु हमेशह पढ़ंदी आहे। इन जो मीनिंग ई सही कान्हे, मीन्स केर बि पर्सन जेको आहे उहो हमेशह साॻी हंधि न आहे पढ़ंदो, केॾीमहिल चेयर ते केॾीमहिल बेड ते। त इन जे करे ऑप्शन नंबर ए ग़लति आहे। ऑप्शन नंबर बी जेको आहे सेल्डम जी माना आहे छठी छमाई, मतिलबु कॾहिं कॾहिं बि न, बल्कि 5 महीना 6 महीना 3 महीना महीना थी वञनि माण्हू पोइ उते वेही पढ़े, इन जो बि मीनिंग का मैच नथी करे। उन जे करे ऑप्शन नंबर सी सही आहे। समटाइम्स मीन्स कॾहिं कॾहिं उहो बेड ते पढ़ंदी आहे, कॾहिं कॾहिं चेयर ते पढ़ंदी हूंदी, इन जे करे ऑप्शन नंबर सी करेक्ट आहे। थर्ड क्वेश्चन नंबर आहे अली एंड असलम डैश एट होम, मीन्स डैश होम। ओके, हाणे ऑप्शन नंबर असां वटि ए आहे आर एट होम। ऑप्शन नंबर बी इज़ एट होम। ऑप्शन नंबर सी एम एट होम। ऑप्शन नंबर डी नन ऑफ दीज। ओके, हाणे हिन सेंटेंस जे हिसाब सां असां ॾिसूं था त 2 सब्जेक्ट आहिनि, मीन्स हाणे हीउ सेंटेंस जेको आहे उहो प्लूरल में आहे, त असांखे वर्ब हेल्पिंग वर्ब जेको ॾियणो आहे उहो असांखे प्लूरल में ॾियणो आहे। त पोइ हिते ऑप्शन नंबर ए करेक्ट आहे, छो जो ए में असां वटि आर ॾिनी वई आहे। ओके, अली एंड असलम आर एट होम सही आहे, बकाया रॉन्ग। ओके, सो क्वेश्चन नंबर 4 ते हलूं था। सो क्वेश्चन नंबर 4 आहे असां वटि देयर आर डैश इन द क्लास रूम बट ओनली 1 टीचर। हाणे ऑप्शन नंबर असांखे हिते ए ॾिनो वियो आहे मैनी पर्सन, उन खां पोइ मच पीपल। ऑप्शन नंबर सी अ लॉट स्टूडेंट्स। ऑप्शन नंबर डी अ लॉट ऑफ स्टूडेंट्स। हाणे हिन सेंटेंस जे हिसाब सां जेकॾहिं ऑप्शन नंबर ए ॾिसूं त ग़लति आहे, छो जो मैनी यूज़ कयो वियो आहे ऐं मैनी हमेशह पाण सां गॾु जेको नाउन खणंदो आहे उहो प्लूरल हूंदो आहे। ओके, हिते पर्सन सिंगुलर आहे, पर्सन जो जेको जमा थींदो उहो पीपल थींदो, इन जे करे मैनी पीपल थी सघियो, पर हिते मैनी पर्सन आहे, इन जे करे ग़लति आहे। हिते वरी ऑप्शन नंबर बी में मच पीपल त करेक्ट आहे, बाक़ी मच जेको यूज़ कयो वेंदो आहे उहो अनकाउंटेबल थिंग्स लाइ यूज़ कयो वेंदो आहे, मीन्स अनकाउंटेबल थिंग्स लाइ इस्तेमालु कंदा आहियूं। हिते पीपल जेके आहिनि उहे काउंट करे था सघूं, 5 10 20 जेके बि आहिनि काउंट थी था सघनि, इन जे करे मैनी थी थिए सघियो, बाक़ी मच ग़लति आहे। ऑप्शन नंबर सी अ लॉट स्टूडेंट आहे हिते लिखियो वियो,
हाणे कॾहिं बि अलॉट कोन थींदो आहे, अलॉट ऑफ स्टूडेंट थी थिए सघियो, अलॉट ऑफ पीपल थी थिए सघियो, इन जे करे ऑप्शन नंबर सी बि ग़लति आहे। ऑप्शन नंबर डी करेक्ट आहे, छाजे करे अलॉट ऑफ स्टूडेंट, अलॉट ऑफ सभु कुझु करेक्ट आहे। ओके, त मीन्स डी इज़ करेक्ट। सो क्वेश्चन नंबर 4 थी वियो। हाणे क्वेश्चन नंबर 5। क्वेश्चन नंबर 5 असां वटि आहे वियर इज़ द डॉग। सो ऑप्शन नंबर ए आहे ही इज़ अंडर चेयर। हाणे असां कॾहिं बि कुते या एनिमल्स लाइ असां ही न यूज़ कंदा, ही ऑप्शन ग़लति आहे। ऑप्शन नंबर जेको बी आहे देयर इज़ ऑन अ टेबल, इहो बि ग़लति आहे कंदा आहियूं। त ऑप्शन नंबर सी इज़ करेक्ट, इट इज़ नियर द विंडो। ओके, सो क्वेश्चन नंबर 6 ते हलूं था। सो क्वेश्चन नंबर 6 आहे असां वटि हू इज़ दैट गर्ल। सो ऑप्शन नंबर ए आहे असां वटि ही इज़ अनम। हाणे हिन ऑप्शन ते सॼो सेंटेंस जो मतिलबु ई फेराए छॾियो। क्वेश्चन में पुछियो वञे पियो त हू केरु आहे हूअ छोकिरी, ऐं हिते चयो वञे पियो त ही अनम आहे। हाणे कॾहिं बि असां ही यूज़ न आहियूं कंदा कंहिं बि गर्ल लाइ, छो जो असां शी यूज़ कंदा आहियूं। ओके, सो ऑप्शन नंबर बी आहे असां वटि हर नेम सारा। हाणे सुवाल में कुझु ॿियो बि पुछियो वञे ऐं आंसर में कुझु ॿियो, इन जे करे इहो ग़लति ऑप्शन आहे, मीन्स बी बि ग़लति आहे। उन खां पोइ ऑप्शन नंबर सी जेको आहे शी इज़ अनम, इहो करेक्ट आहे। ओके, बक़ाया ग़लति। सो डी बि नन ऑफ दीज़ ग़लति आहे। ऑप्शन नंबर जेको सही आहे उहो शी इज़ अनम, सिंपल। सो क्वेश्चन नंबर 7। क्वेश्चन नंबर 7 में असांखां पुछियो वञे थो अली इज़ लुकिंग एट डैश। हाणे असांखे हिते ऑब्जेक्ट खपे, त असांखे जेको हिते ऑब्जेक्ट रखंदासीं उहो बि हिननि मां ऑब्जेक्टिव केस हूंदो ई त उहो ई रखंदासीं। ओके, हिते ऑप्शन नंबर ए में आहे असां वटि दे। हाणे अली इज़ लुकिंग एट दे, इहो त ग़लति आहे, छो जो हीउ सब्जेक्टिव केस आहे, हिते असांखे ऑब्जेक्टिव केस खपे, इन जे करे ऑप्शन नंबर ए ग़लति आहे। सो ऑप्शन नंबर बी आहे असां वटि लुकिंग एट दियर, त बि ग़लति आहे, छो जो हीउ पॉजिटिव एडजेक्टिव आहे, इन सां गॾु को त नाउन हुजणु लाज़मी आहे। एट दियर बैग्स या एट दियर ड्रेसिस, इन जे करे। ओके, ऑप्शन नंबर सी करेक्ट आहे, छो जो असांखे ऑब्जेक्टिव केस खपे, देम ऑब्जेक्टिव केस आहे। सो अली इज़ लुकिंग एट देम, इहो करेक्ट थी थो सघे। ओके, बक़ाया रॉन्ग। सो क्वेश्चन नंबर 8 आहे असां वटि मेरी वर्क्स बट डैश। हाणे ऑप्शन नंबर ए आहे बट वर्क्स टॉम। हाणे हीउ जेको असां वटि क्वेश्चन आहे उहो क्वेश्चन टैग्स मां वरितलु आहे, तमामु इंट्रस्टिंग थिंक आहे। सो ऑप्शन नंबर ए ग़लति आहे, ऑप्शन नंबर बी करेक्ट आहे, छो जो हिते क्वेश्चन कयो वञे पियो, क्वेश्चन जे करे जेको हेल्पिंग वर्ब हूंदो उहो ॿाहिरि कढियो वेंदो। ओके, त हिते डज़ जेको आहे उहो हेल्पिंग वर्ब आहे, इन जे करे ऑप्शन नंबर बी करेक्ट आहे, बट डज़ टॉम। ओके, हिते ऑप्शन नंबर सी में टॉम डज़, हाणे हिते जेको हेल्पिंग वर्ब आहे उहो सब्जेक्ट खां बाद में आयो आहे, इन जे करे इहो बि ग़लति आहे। बाक़ी टॉम वर्क्स, इहो बि ग़लति आहे, ऑप्शन नंबर बस बी करेक्ट आहे, मैरी वर्क्स बट डज़ टॉम। ओके, सो क्वेश्चन नंबर 9 आहे असां वटि हाउ मेनी गर्ल्स आर देयर इन द रूम। हाणे ही हिकु यूज़ेज आहे जंहिंजे लाइ जवाबु ॾियण में असां देयर यूज़ कंदा आहियूं। हाउ मेनी गर्ल्स आर इन द रूम, हाणे जेतिरा हूंदा उन जे हिसाब सां ॿुधाईंदासीं। देयर आर 50, देयर आर 70, इन जे हिसाब सां। तो फस्ट नंबर ऑप्शन आहे असां वटि देयर आर एनी। हाणे
देयर आर ताणी त करेक्ट आहे, बाक़ी हिते एनी जेको शो थो करे उहो सिंगल खे थो शो करे, इन जे करे हिते आर यूज़ कयो वियो आहे। इन जो मतिलबु काफ़ी सारा आहिनि ऐं एनी जो मतिलबु आहे सिंगल, इन जे करे इहो ग़लति आहे ऑप्शन। ऑप्शन नंबर बी करेक्ट आहे, छो जो देयर इज़ वन, हाणे वन बि सिंगुलर आहे, इज़ बि सिंगुलर आहे, उन जे हिसाब सां बी करेक्ट आहे। ओके, ऑप्शन नंबर सी अगरि सिंपल इहो ठहे ई कोन थो। ओके, ऑप्शन नंबर डी देयर टू, हिन में हेल्पिंग वर्ब यूज़ ई कोन्हे थियल, इन जे करे इहो बि ग़लति आहे। ऑप्शन नंबर बस बी करेक्ट आहे। ओके, सो क्वेश्चन नंबर 10 आहे असां वटि, माई फादर इज़ अ कस्टम ऑफिशियल सो ही ऑलवेज़ डैश वियर अ यूनिफॉर्म। हाणे असां वटि ऑप्शन नंबर ए आहे, ही हैव टू वियर अ यूनिफॉर्म। ऑप्शन नंबर बी आहे असां वटि, ही हैज़ टू वियर अ यूनिफॉर्म। ऑप्शन नंबर सी आहे, ही यूज़ टू वियर अ यूनिफॉर्म। डी आहे ऑल ऑप्शन। हाणे असांखे ख़बर आहे त असां ही सां यूज़ कंदा आहियूं हैज़, त हैज़ जे हिसाब सां हैज़ टू करेक्ट आहे। ओके, ही हैज़ टू वियर अ यूनिफॉर्म बक़ाया ग़लति आहे। सो थैंक्स फॉर वॉचिंग।